सबके स्वागत अभिनंदन बंदन बा शैलेंद्र शर्मा ऑफिशियल चैनल में। आप सबके बीच में एगो प्यारा सा निर्गुण भेजत नहीं, हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि आप सबके बढ़िया लागी। कहे के का बा, दुनिया में जे भी आइल बा सबके एक ना एक दिन जाए के बा। भाव कि दुई दिन के ठिकाना बा, दुई दिन के ठिकाना बा, दुनिया मुसाफिर खाना बा, दुनिया मुसाफिर खाना बा, दुई दिन के ठिकाना बा, दुई दिन के ठिकाना बा, दुनिया मुसाफिर खाना बा, दुनिया मुसाफिर खाना बा। पागल मनावा काहे के करेला चतुराई, पागल मनावा काहे के करेला चतुराई, दुई दिन के ठिकाना बा, दुनिया मुसाफिर। और बालपन बीतली जवानी, आई बुढ़ापा तबले छूटल ना बालपन बीतल, आज बालपन बीतल बीतली जवानी, आई बुढ़ापा तबले छूटल ना नादानी। मौवतिये बहाना बा, मौवतिये बहाना बा, दुनिया मुसाफिर खाना बा, दुनिया मुसाफिर खाना बा। सुंदर शरीरिया अतना गुमान बा, हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा।
हम